तिमोथी बरयल्लें दुसरें पत्र अवस्वर 1:7. देवान आमकां भियोंक करता तो आत्मो दिवंक ना, आमकां बळवंत मोगाळ आनी स्वनियंत्रीत करता तो आत्मो दिला. मोगाळा समियांचे पवित्र आत्म्याचें हें गायन आयकोवच्या. हर एका म्हज्या भावा भयणींचेर तुझे आशीर्वाद देवन येवं दी. तांचे भितर असो भियेचो आत्मो, अंकर असो आत्मो, अपधैर्य आडसो आत्मो पयस सोंसून दी. तुवें सांगलें, हांव तुमकां अनाथ बरी सोडनोसो ना, म्हज्या पवित्र आत्म्याक हांव तुमकां दिता. सोमिया, तुज्या पवित्र आत्म्यान आमकां भरचेच, तुज्या पवित्र आत्म्यान आमकां भरचेच. हर एकल्यांचेर पवित्र आत्म्याची कृपा देवन येवं दी. पवित्र आत्म्या मोगाळ पवित्र आत्म्या देवोन ये देवा वेगीस ये देवा आमच्या काळजांत ये. देवोन ये देवा वेगीस ये देवा आमच्या काळजांत ये. पवित्र आत्म्या मोगाळ पवित्र आत्म्या देवान ये देवा वेगीनच ये देवा आमच्या काळजांत ये. देवान ये देवा वेगीनच ये देवा आमच्या काळजांत ये. सिनाई पर्वताचेर देवोन तूं आयलोय. सिनाई पर्वताचेर देवोन तूं आयलोय. आमची तान बागोवंक ये देवा आमच्या काळजांत ये. आमची तान भागोवंक ये देवा आमच्या काळजांत ये. पवित्र आत्म्या मोगाळ पवित्र आत्म्या देवोन ये देवा वेगीस ये देवा आमच्या काळजांत ये. देवोन ये देवा वेगीस ये देवा आमच्या काळजांत ये. तुझ्या देण्यानी आमकां बळवंत कर. तुझ्या देण्यानी
काळजांगे पीडेच्या वेळार कष्टाच्या काळार पीडेच्या वेळार कष्टांच्या काळार शांती समाधान आमकां लाभोनू गुणकर पवित्रज्ञा शांती समाधान आमकां लाभोन गुणकर पवित्रज्ञा पवित्रज्ञा मोगाळ पवित्रज्ञा देवोन ये देवा बेगीस ये देवा आमच्या काळजांगे देवोन ये देवा बेगीस ये देवा आमच्या काळजांगे Boksun mokoru Sosunu jienku Buksun mokoru susunu jienku Jesuku ami sats